नवाज़ न्यूज़ में भली कार आवां संझा सैयद आवां बिशारा सुमरो नज़र जनासी ख़ास खबर। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गज़ाला। अब सब खां पहिरियां हिक नज़र हेडलाइंस ते। सखर जे तमाचाणी थाणे जी हद में वणनि जी वाढीअ तां शेख बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में हिक औरत समेत 6 ॼणा मारिजी विया। 3 ॼणा सख़्त ज़ख़्मी। वाक़े खां इलाइक़े में ॾहकाव पखिड़िजी वियो। पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जो ख़्याल शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो पेश कयो हो। पब्लिक हेल्थ सेक्टर में तरक़ी लाइ प्राइवेट सेक्टर सां गॾिजी बहितर कमु करे सघे थो। सिंध हुकूमत इहो साबित करे ॾेखारियो आहे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो कराची में तक़रीब खे ख़िताब। चवे थो SIUT दुनिया जो पहिरियों इदारो आहे जिते मुफ़्त में इलाज कयो वञे थो। बिना रंग ऐं नस्ल जे हर शख़्स खे इलाज फराहम कयो पियो वञे। हर पाकिस्तानी खे मुफ़्त इलाज जी सहूलियत फराहम कई पियो वञे। सिहत, तालीम ऐं तवानाई शोबे थर कोल में पब्लिक प्राइवेट सेक्टर तहत कमु हली रहियो आहे। न सिर्फ़ इलाज पर खाइण पीअण जो पिणु ख़ासि ख़्यालु रखियो पियो वञे। असां इहो न पुछी रहिया आहियूं त तव्हां केरु आहियो ऐं किथां खां आया आहियो। सिंध सूबे में गैस जी खोट ते सिंध हाई कोर्ट जो वॾो हुकुम। अदालत तवानाई ऐं नाणे वारनि वफ़ाक़ी सेक्रेटरियुनि खे तलब करे 2 हफ़्तनि में गैस जी सूरतहाल ॾियण जो हुकुम ॾेई छॾियो। SSGC जे MD आगाही ॾिनी आहे त वफ़ाक़ी सेक्रेटरी जी हिदायतुनि ते सिंध खे गैस जी फराहमी घटाए ॿियनि सूबनि खे ॾिनी पई वञे। वफ़ाक़ पारां ॻोठनि खे गैस जी फराहमी लाइ पाइप लाइनूं विछाइण लाइ बि फंड्स फराहम न पिया कया वञनि। जस्टिस KK आगा रिमार्क्स न आहिनि त कंहिं सेक्रेटरी खे आइन जी भञकड़ी करण जी हिमत कीअं थी सघे थी। आइन जे आर्टिकल 158 तहत पैदावारी इलाइक़नि जो कुदरती वसीलनि ते पहिरियों हक़ आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी अपोज़िशन अॻवाननि ते छिती तनक़ीद। संदसि चवणु आहे त घबरायल माण्हुनि खे चौधरी शुजात हुसैन जी सिहत जो ख़ासि ख़्यालु अची वियो। मोनस इलाही सुठी ॻाल्हि कई त तहरीक इंसाफ़ खे मुलाक़ातुनि मां घबराइणु न घुरिजे। सिंध जे ॿाहिरनि खे कालाबाग डैम ते राज़ी न कयो वियो त मुल्क मुख़ालिफ़ क़ुवतूं उन्हनि खे इस्तेमालु कंदियूं। सिंध जे माण्हुनि खे राज़ी करण लाइ मुहिम हलाइणी पवंदी। मुहिम हलाइण खां अॻु कालाबाग डैम शुरू कयो त ॾफेड़ पखड़ींदड़ उन खे इस्तेमालु कंदा। नवाज़ शरीफ़ सां को बि झेड़ो नाहे। क़ौम जो पैसो वापसि करे जिन मईशत खे तबाह कयो उहे महांगाईअ जूं ॻाल्हियूं कनि पिया। नवाज़ शरीफ़ ऐं इसाक़ डार मुल्की मईशत तबाह करे छॾी आहे। ॿिन्ही में हिमत आहे त ॾे अची केसनि खे मुंहुं ॾियनि। वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ सभु चोर हिकु थी विया आहिनि। ही 7 भेरा इमरान ख़ान जी हुकूमत किराइण लाइ आया। अलाह वज़ीर आज़म जो मुहाफ़िज़ आहे। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जूं इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हियूं। चयाईं शहबाज़ शरीफ़ कॾहिं मौलाना फज़ल रहमान त कॾहिं आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ातूं कंदो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी पहिरीं चूंड विढ़णु सिखे। माज़ीअ जी हुकूमतुनि पुठिते पियल इलाइक़नि लाइ कुझु बि नाहे कयो। वज़ीर आज़म ऐं वफ़ाक़ी वज़ीरनि जी अरिड़हीं आइनी तरमीम ते लाॻीतो तनक़ीद मुज़म्मत जोगी आहे। पंहिंजी नाअहलीअ जो मलबो अरिड़हीं तरमीम ते विझणु खिल जोॻो अमल आहे। नाअहल हुक्मरान पंहिंजी नाअहली लिकाइण लाइ कॾहिं सदारती निज़ाम त कॾहिं अरिड़हीं तरमीम जा बयान ॾियनि था। अरिड़हीं तरमीम ख़िलाफ़ बयान सूबनि खां उन्हनि जा आइनी हक़ खसण जे बराबरि आहिनि। PP अॻवान नैयर बुख़ारी जो बयान। नओं कोर्ट में 2 नारियुनि खे अग़वा ऐं तशदुद करण खां पोइ इज्तमाही लॼा लुट करण वारे केस में नामज़द 2 जवाबदारनि जी ज़मानत रद्द। मीरपुर ख़ासि सेशन जज जी अदालत जवाबदारनि हयात टंगरी ऐं पोढ़ो टंगरी जी अबूरी ज़मानत रद्द करे जेल हवाले करे छॾियो। ॿिन्ही जवाबदारनि गिरफ़्तारी खां अॻु सेशन कोर्ट मां अबूरी ज़मानत मंज़ूर कराई हुई। तहरीक
साहब डेरा इस्माइल खान जे सेट ते मैदान मारे वरितो। उमर अमीन गंडापुर सिटी मेयर चूंडिजी वियो। उमर अमीन गंडापुर 63,713 वोट हासिल कया। JUI जे कफील निज़ामी 2 नंबर ते रहियो। PP जे फैसल करीम कुंडी 3 नंबर ते रहियो। कराची समेत सॼी सिंध में CNG स्टेशन्स 28 महीननि खां पोइ ॿीहर खुली वियूं। CNG स्टेशन्स खे 1 दिसंबर खां गैस जी फराहमी मुअतल कई वई हुई। गैस जी फराहमी बहाल थियण खां पोइ CNG स्टेशन्स ते रश लॻी वई। सिंध हाई कोर्ट कोरंगी 28 नंबर ते रेंजर्स चौकी ते हमले वारे केस में जवाबदारनि जी सज़ा ख़िलाफ़ अपील मंज़ूर करे वरिती। MQM जे चयनि जवाबदारनि जी सज़ा कलअदम करार। अदालत जो जवाबदारनि खे आज़ादु करण जो हुकुम।